हे भगवान, मोर बिनती हे तोर से, ए धान ल मोर लुवात ले ते पानी झनिच गिरवाबे, कसनो हो जाए चाहे। अब जैसे मोर धान लुआ जाही, ओकर बाद फुल झोर झोर के, झोर झोर के पानी गिरवाबे। त चल ना ओ ममा दई, ए धान लुए बर। अब कतका तैं ह गली ल बहारबे, जीवन भर होगे गली ल तोला बहारत बहारत। ये बेटा, अब नइ सकूं रे, ए उम्र म कहाँ ले मैं धान ल लुए सकूं बेटा, जांगर सिरागे रे। जतका सकबे, ततका लूबे, कनिहा के टूटत ले। तहाने ओई मेरा घुलंड देबे, अउ तोर काम धाम ला तहान कर देबो ओई करा। भाग रे, रोगहा, भड़वा रोगहा कहीं के। अच्छा, मउहा दारू, छत्तीसगढ़। हाँ, मैंने समझ गया जी। हम तुरंत आते हैं जी, छत्तीसगढ़ अभी तुरंत पहुँचते हैं। धान ह लुए के लइक हो गे हे, अउ ये धान ल लुए बर बनिहार भुतिहार मिलत नइ हे। का किया जाए साला, समझ म नइ आवत हे रे। हे भगवान, मोर बिनती हे तोर से, ए धान ल मोर लुवात ले ते पानी झनिच गिरवाबे, कसनो हो जाए चाहे। अब जैसे मोर धान लुआ जाही, ओकर बाद फुल झोर झोर के, झोर झोर के पानी गिरवाबे। काय होगे गा किसान, तोर मुहूं ह भारी ओंदराय ओंदराय मुहूं दिखत हावय गा। काय बतांव रे बेटा घुनारू, ए धान ल लुए बर बनिहार भुतिहार नइ मिलत हावय। आजकल खेती किसानी घलाव कर डारबे, त बनिहार भुतिहार मन दुख देथे, काय करबे? ए, ओकर तैं काबर टेंशन लेथस गा किसान, मिस्टर घुनारू के रहत ले। ए दे, अभी के अभी तोर बर मैं जात हंव, लेबर भुतिहार खोज के लाहूं। सही म रे बेटा, मोर बर तैं भुतिहार खोज के ले आ रे, कसनो करके रे। देख तैं, मैं तुरंत जावत हंव, अउ दे तुरंत आवत हंव। काल के काल तोर खेत के धान ला लुआ मिसवा के पूरा खतम कर देबो। हावा जी घर म, कति हावा? कोनो नइ दिखत हावा। ए, कति हा जी? ए भौजी, दिखत नइ हा जी। का होगे जी दाऊ, चिल्ला होवत हावा? बात अइसे हे ना जी भौजी, के धान ल लुए बर ए भुतिहार खोजे आ रहेन। मन ला ना, ये 10 दिन नइ उसरे जी दाऊ, ओ गौंटिया घर के खंधे हावन। अभी 10 दिन ओकर लुआही, ओकर बादे तुंहला देखबो दाऊ। ए, काय करहे भौजी, भारी उम्मीद लगा के आ रहेन, जइबेच करिहे तुंहर कके। हाँ दाऊ, पहिली आ रहा था तुंहर ला जा रथेन, अब थोड़ा कन देरी कर डारा था, काय करबो? लेवा ठीक रे भाई, अब काय करहूँ, जात हूँ आने घर खोजे जाहूँ भुतिहार। लेवा भौजी, bye bye, I love you, Tata. कहाँ हावो? हावा वो कोनो घर मा? कति हा? आवा, आवा। ए सो बड़का दाई, ए दे ठेकेदार आहे, बड़का ठेकेदार। कति हे रे बड़का ठेकेदार हा? ए दे तोर सामने म खड़े हवंव, ओतके बर तें नइ दिखत हंव तोला ठेकेदार। कोन बड़का ठेकेदार कहत महूं दौड़त भागत हंव रे छोकरा कहीं के। बता, काय अकाल पड़ गे त आय हस आज? धान ल लुए बर ओही बनिहार भुतिहार बर आय रहेन वो बड़का दाई। तो शरीर ल देख के ना बने लुए सकही रे, बने जांगर हे कर के तोरे छोराय हंव उम्मीद लगा के। ए, हमन नइ जान दई, ए धान वान लुए बर। जब हमन ला छत्तीसगढ़ सरकार ह हर महीना 1000 रुपया खाता म देवत हे, त हमन ला कमाए खाए के काय जरूरत हे रे छोटकू दाऊ? हमन नइ जान दई लुए उए बर तोर, जा खोज डारबे आने घरे कोछा भुतिहार। हव, अब काबर जाबे वो, तोर तो सरकारी नौकरी लग गे हेवय, हर महीना गिरत हे तोर खाता म, त काबर तोला कमाए बर लागही? ले जावत हंव भाई, वो खाल्हे पारा म कोनो गरीब दुखी मिल जाए त। एते के मन तो बड़ अमीर घर के। जा ना छोकरा कहीं के, मोला सुनावत हावय। ए ममा दाई, काय करत हवस वो? काय करहूं रे बेटा, ये दे गली ला बहारत रहें। त चल ना ओ ममा दाई, ये धान लुए बर। अब कतका तैं ह गली ला बहारबे, जीवन भर होगे गली ला तोला बहारत बहारत। ये बेटा, अब नइ सकूं रे, ये उम्र म कहाँ ले मैं धान ला लुए सकूं बेटा, जांगर सिरागे रे। जतका सकबे, ततका लूबे, कनिहा के टूटत ले। तहाने ओई मेरा घुलंड देबे, अउ तोर काम धाम ला तहान कर देबो ओई करा। भाग रे, रोगहा, भड़वा रोगहा कहीं के। मोला तैं जीते जी मारबे रे, अभी मैं जियत हंव, त तोर मन नइ आत हे रे बेर्रा कहीं के। ले भला, भलाई के जमाना नइ रह गे। कोई ला कछु सीधा गोठियाबे, त उल्टा समझथे मनसे मन। ले ठीक हे ममा दाई, तैं गली ला बहार, अउ काय बुता करबे? जावत हंव, काय करिहंव, कोनो लेबर भूतिहार मिलत नहीं हे। कइसे रे बेटा घुनारू, तोर मुहूं ह कुकुर चांटे कस कइसे दिखत हावय रे? काय करही गा किसान, लेबर भूतिहार नइ पाए कस दिखत हे एकर मुहूं ला तो देख के। गोठियाए बर तो बड़े बड़े गोठिया दे हेवय। चुप रे सारा, तैं का जानबे कतका मुश्किल म लेबर भूतिहार ह मिलथे तेहा। सबके भाव बढ़े बढ़े हे गा किसान। ए, सुन ना गा किसान, मैं ह एक बात कहत रहें। ए पउर साल ओ सरदार जी मन आ रहिन हे ना, हार्वेस्टर वाला, तेला ना बुला लेतेन कहत रहें। अउ आतिस ना, त तोर लुवई मिसई घलाव हो जातिस, अउ दू पैसा घलाव कमा डारतेन गा। हाँ, कहे बर तो ठीकेच कहत हस बेटा। देख, फोन म बात करके देख बेटा, अगर आ जाही त बढ़ियाच बात हे, पोठ पैसा कमा लेबो अउ लुवई मिसई घलाव हो जाही। ए दे, अभी तुरंत लगा देथों फोन के का हे। हेलो, हेलो, ओ सरदार जी, नमस्कार। ओए, सत श्री अकाल जी, कौन बोल रही है जी? सरदार जी, मैं घुनारू बोलत हौं, छत्तीसगढ़ ले। अउ धान मिसे बर हार्वेस्टर मशीन ला लेके आवा। ए दारी एको ठा मशीन नी आए हे हमर गांव म। एको ठा मशीन नी आए हे ए दारी? ओए घुनारू जी, मैनू समझा नहीं आ रही है। हाँ सरदार जी, मैं घुनारू बोलत हौं छत्तीसगढ़ ले। अउ एक बार मउहा दारू पिए रहेन, सुरता होही। अच्छा, मउहा दारू, छत्तीसगढ़। हाँ, मैनू समझ गया जी। ओ सब ला तैं छोड़ सरदार जी, तैं काल के काल तुरंत छत्तीसगढ़ पहुँच। हम तुरंत आते हैं जी, छत्तीसगढ़ अभी तुरंत पहुँचते हैं। ओए, मउहा दारू पीने दे वास्ते मैनू छत्तीसगढ़ जावन से। ए दे आवत हौं कहथे गा किसान, काल ले पहुँच जाही। ले बनिच गे रे दाऊ, टेंशन खतम होगे हमन के ना। ओ मैं निकला ओ हार्वेस्टर लेके, ओ रस्ते पे, ओ सड़क पे एक भट्टी आया, मैं एक बोतल मार आया। एक भट्टी आया, मैं एक बोतल मार आया। ओ चगड़े पट्टे तेनू। ओए घुनारू जी, की हाल है? देखिए, हम आ गए हैं। आए बर तो आ गए हस गा सरदार, लेकिन आज तोला ओ काम करना है जो शाहजहां के लिए ओकर कारीगर मन कर रहिन हेवय। ओके जी घुनारू, आप जैसा बोले वैसे हम करेंगे जी। आप जो बोलोगे मैनू वहीच करेंगे जी। ओ घुनारू जी, मैनू एक काम रहंदासी तोड़ा। का काम है रे तैं बस सरदार जी, जल्दी बता। ओ मउहा दारू का व्यवस्था कर देते हैं जी। अच्छा, ऐसे का? मउहा दारू बिना काम नहीं चलही का? ले ठीक है रे भाई, तोर बर ला देबो। जा रे पकलू, एको गेलन ला देबे ए सरदार जी बर। ठीक है सरदार जी, चालू करा फिर धान कटाई ला। ये सरदार हा एक बोतल का मउहा दारू मार डारिस। एकर हार्वेस्टर के स्पीड हा तो वंदे भारत ट्रेन ले भी ज्यादा है रे। ओए घुनारू जी, ठीक है ना? हाँ ठीक है सरदार जी, लगे रहो, पूरा खेत का खतम करना है आज दिन भर में। ठीक है, हम चलत ही। चल गा किसान चली, नी लागे अब खेत ह तोर मिसा जाही, अउ काल ले फिर आने के काम करबो। ठीक है रे दाऊ, चल चली। हो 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 हो, हो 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 हो। ला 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 ला, ला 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 ला।